अइसना काबर होथे कि छत्तीसगढ़ में जब भी कोई मूर्ति टूटथे या जनभावना आहत होथे, त एक झन पागलेच ला पकड़ के लानथे? ये दाई तोर नो हे गा, महतारी नो हे? तो दर्द हमला हे, त असने तहूँ ल दर्द होना चाहिए रे भैया। अइसना काबर होथे कि 3 दिन तक महतारी के मूर्ति सड़क में पड़े रथे, ओला ठीक करवाए के सरकार के दम नहीं रहे? आज इतना पीड़ा होवत मन में कि और जब हंगामा होथे सड़क में, तो एक दिन के अंदर नवा मूर्ति बन के लग जाथे। सामने में सिंधी मन के पोस्टर लगे, पाकिस्तानी सिंधी, पाकिस्तानी सिंधी मन। का सरकार ये बात लेके अगोरथे कि कब छत्तीसगढ़िया मन के जनभावना ह जागृत होही, ओही समय सब चीज ला ठीक करे जाही? जतका आन प्रदेश के यहाँ करके मूर्ति लगे हे, अब यहू मूर्ति मन टूटही और ठीक से टूटही। काबर बार बार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला अपमानित होए ला पड़त हे? ये सवाल अब जनता पूछत हे। अगर अब तक आपने सीजी बॉक्स चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए, क्योंकि आप सब्सक्राइब करेंगे, सबसे पहले आपको खबरों की नोटिफिकेशन मिलती रहेगी। और एक जरूरी बात, आपके कमेंट हैं, झुकना मत, डरना मत, पीछे मत हटना, अच्छा कर रहे हो, कुछ सहयोग लगेगा तो बताना। लेकिन सहयोग आप करेंगे कैसे? आप अखबार खरीदते हैं, चार्ज देते हैं, आप टेलीविजन देखते हैं, उसके लिए आप टीवी को रिचार्ज कराते हैं। डिजिटल माध्यम है, खर्चे कम है, इसके बावजूद बहुत ज़्यादा है। हम चाहते हैं हमारी टीम बढ़े, हम चाहते हैं कि सीजी बॉक्स को और बड़ा किया जाए। उसके लिए ज़रूरी है कि आप सहयोग करें। नीचे जो आप क्यूआर कोड देख रहे हैं, उसमें आप मिनिमम 10 रुपए दे करके सहयोग कर सकते हैं और मैक्सिमम जितनी आपकी श्रद्धा, क्योंकि संसाधन बहुत जुटाने हैं, टीम बड़ी बनानी है। इस तरह से आप छत्तीसगढ़ के मुद्दों को, छत्तीसगढ़ के अपनी खबरों को और छत्तीसगढ़ में निष्पक्ष पत्रकारिता को सहयोग करेंगे, इससे आपको भी खुशी मिलेगी। आप स्क्रीनशॉट कर लीजिए और 10 रुपए मिनिमम सहयोग राशि आप हमें डाल सकते हैं। ये आपकी तरफ से पत्रकारिता को सहयोग माना जाएगा। जोहार। नमस्कार, जोहार, मोर नाम है देवेश तिवारी। तुमन देख रहे हो सीजी बॉक्स। छत्तीसगढ़ में जब बिहार तिहार मनाए गइस, तब एक सवाल उठिस कि का 1 नवंबर के बिहार में तको छत्तीसगढ़ दिवस मनाए जाही कके। चुनाव चलत हे, आन कोनो मत अंताजय, सीजी बॉक्स अंताजत हे कि कैसे ओ दिन बिहार में छत्तीसगढ़िया तिहार या छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाए जाही कि नहीं मनाए जाही। अरपा पैरी के धार ला नीतीश कुमार के मुंह से अगर नहीं सुनबो, त हमन समझ जाबो कि सरकार के और दोनों पार्टी के प्राथमिकता में कौन है। हालांकि आयोजन एक भारत श्रेष्ठ भारत भारतीय जनता पार्टी के रहिस हे, वो श्रेष्ठ भारत में छत्तीसगढ़ शामिल होना चाहिए और बिहारो में छत्तीसगढ़ के जो स्थापना दिवस है, तेला मनाया जाना चाहिए। तब जबकि हमर 25 साल पूरा होथे, बिहार के 25 साल नहीं पूरे रहिस हे, ओकर बर बने दिन हो गए राज्य ला बने, तेकर बावजूद छत्तीसगढ़ बिहार दिवस मनाया गइस। उस समय विरोध के स्वर उठे रहिस हे छत्तीसगढ़ ले, लेकिन क्षेत्रीयता का बात करने वाले लोग ऐसे होते हैं, वैसे होते हैं, कहिके आवाज ला दबा दे गइस। छत्तीसगढ़िया उहू समय एकजुट नहीं होइस, तेकर बाद का होइस? आज रेलवे स्टेशन में मैं देखा तो इंस्टाग्राम में जतका हमर दर्शक हैं, वीडियो भेजत हैं, गाना बाजत हे छठ के, छठी मैया ला प्रणाम हे, सूरज देवता ला हमन अर्घ दे देथन, लेकिन हमन ला कोनो से नफरत नहीं है। छत्तीसगढ़िया के एक जौन मौलिक भावना है, तेन कोनो से नफरत नहीं करे, लेकिन ओकर छाती में चढ़ के जब कोनो मूंग दले के काम करही, जब ओकरे राज्य में ओकर संस्कृति ले जिंदगी में चिन्हारी नहीं मिले, लेकिन आन कोनो के ला चिन्हारी देहे जाही, आन कोनो ज्यादा महत्व देहे जाही, त छत्तीसगढ़िया खून खौलथे और खौलना चाहिए। जतका रेलवे स्टेशन छत्तीसगढ़ के सब जगह छठ के गीत बाजत हे, हमन के बहुत बढ़िया हे गा, उहू बजावा। असम के कोनो तिहार हे, तेहू स्टेशन में बाजय, महाराष्ट्र के तिहार के तेहू बाजय। छत्तीसगढ़ के तको तो तिहार परथे, राज्य स्थापना दिवस आथे, उहू दिन देखाबो कि रेलवे स्टेशन म अरपा पैरी के धार बाजत हे कि नहीं बाजत हे। आन कोनो अंताजा मत अंताजय, हमर अंताजबेच करबो। हमर दर्शक मन तो बताई देथे कि ये दे भैया, आज तो कुछ नहीं बाजत हे करके। तो ए दू घटनाक्रम तुमन ला बताएन, ओकर बाद छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगे रहिस हे वीआईपी चौक म, तेला तोड़ दे गइस। तोड़े के बाद छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म कोंटा कोंटा ला सीसीटीवी कैमरा ह कैद करे हुए अपन आंखी म। ओ सीसीटीवी कैमरा म सब चीज दर्ज होथे। महतारी के मूर्ति टोरइया सीसीटीवी कैमरा म दर्ज नहीं होए हे। ऑटो वाला मन के बयान के आधार म ओमन एक झन आदमी ला ओमेर घूमत देखे रिहिन हे, तेकर सेतिर एक झन मानसिक रूप से विक्षिप्त, जेन छत्तीसगढ़ के हर पारा मोहल्ला म, हर एक निश्चित दूरी म कोनो न कोनो चुंदी बढ़ाए वाला एक झन विक्षिप्त आदमी घूमत हे। हाँ, ये मूर्ति ल टोरे कहिके पुलिस लान के हमर आगू में खड़े कर दे हे। सही मायने में कोन तोड़े हे, सीसीटीवी कहाँ हे, तेकर कोई अता पता नहीं है। जब कले बात फैलिस कि महतारी के मूर्ति टूट गए, महतारी के घेंच ला धड़ ले अलग कर दे गए कहिके, क्रांति सेना के एक जन सेनानी ह वीडियो बना के सामने लाइस। जोहार छत्तीसगढ़, आज रात के 10 बजे हवय अउ मोला कुछ माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से हमर तेलीबांधा थाना के अंतर्गत राम मंदिर के तीर में हमर छत्तीसगढ़ महतारी विराजमान रहिस हे, जेकर आज ये स्थिति हवय, देख सकत हव आप, जेला हम सब छत्तीसगढ़िया मन ह छत्तीसगढ़ के महतारी बेटी मन के रूप ले एक मूर्ति में विराजमान करे हन अउ पूरा छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ महतारी के नाम से जाने जाथे, ओकर आज ये स्थिति हवय। आप देख सकत हव, यहाँ पता नहीं कौन सी स्थिति में रहिस हे, अउ आज देखव, आज की स्थिति ला देखव, कोन ह एकर अइसने आज इतना पीड़ा होवत मन में कि जे छत्तीसगढ़ में मिली था, वो छत्तीसगढ़ महतारी के घेंच ला पकड़े हव। बहुत दुख के बात है आम छत्तीसगढ़िया मन बर, जाग जाओ। अगर नहीं जागहू, आज तो हमन जिहाँ रहिथन छत्तीसगढ़ में, उही महतारी घेंच ला इसने कर दे, कल के डेट में हमर मन के घेंच ला काट दिही, तब वो चुपचाप रहू। अगर हमर छत्तीसगढ़ महतारी के अइसने हाल करइया मन के अगर सजा नहीं होही, ओमन ला जोरदार ठोकाई नहीं होही, पुलिस प्रशासन को कहत हव, अगर आप मन से नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तेकर बाद छत्तीसगढ़ के सोशल मीडिया म, छत्तीसगढ़ के नेता नगरी म, छत्तीसगढ़ के जितना छत्तीसगढ़िया हे, ते मन के मन म भावना जागृत होइस। क्रांति सेना एक पूरा एला लीड करिस। वीआईपी चौक म खड़े होकर के अमित बघेल ह सरकार ला चुनौती दीस। महतारी के खंडित मूर्ति ला सड़क म रख के प्रदर्शन करे गइस। तेकर बाद सब झन ला गिरफ्तार करके जेल ओलियाए के काम सरकार डहर ले करे गइस। नहीं जावे सर, मूर्ति यहाँ से नहीं जावे। मूर्ति तो नहीं जावे सर यहाँ से। मूर्ति नहीं जाए, मूर्ति सुना के लगी तभी जाएंगे हम। गिरफ्तारी के संदेश दो, हमें तुरंत आंदोलन चल रहे। गिरफ्तारी तीन टीम लगे हैं, बहुत जल्दी गिरफ्तारी होगा। मैं पूछना चाहता हूँ, महतारी आपके नो है? तीन तीन टीम काम करा से गिरफ्तारी होने हो जाएगी। ये दाई तोर नो है ना? महतारी नो है। तो दर्द हमला है, तो उसमें तहूँ दर्द होना चाहिए ना भैया। गर्दन काट दे तो नहीं पीरा होता है। मोला लगे है तभी तो मैं हाँ, तो काय करे बर आए थे? कार्रवाई करे बर। मामला 2 दिन, 3 दिन पहली करे, लेकिन आज हम लोग सब दिखा था। कार्रवाई भी करे जाए, कब तक सुरक्षा होगा, नया बने। पहली करे कहा कि हाँ, के जो रहीस ना, वो ऑटो वाला ते बतावत हे। हाँ, एमन ला तो तनखा लेना है बस। मैं फोटो देखावत हूँ ना, अंधियार पड़े रहिथे खूब, अउ सामने में सिंधी मन के पोस्टर लगे रहिथे। मूर्ख समझता हो छत्तीसगढ़िया मन। सामने में सिंधी मन के पोस्टर लगे। पाकिस्तानी सिंधी। पाकिस्तानी सिंधी मन के। साहब, एकर बाद आज तो नहीं हुआ है। आन समाज के जेन महान पुरखा मन हे, तेकर मन के मूर्ति टूटही, तब जवाबदारी ओकर आप मन के हो। बहुत जल्दी हो जाएगी। आपने साहब जाके दीनदयाल उपाध्याय और श्यामा प्रसाद मुखर्जी के मूर्ति का सुरक्षा दो तुम। जतका आन प्रदेश के यहाँ आकर के मूर्ति लगे हे, अब यहू मूर्ति मन टूटही और ठीक से टूटही। गिरफ्तारी ओमा हो जाही। गिरफ्तार करके तुरंत हमला देखाओ। गिरफ्तार करके बताओ। गिरफ्तारी के नेंग छूटे के काम मत करो। या तो हमन ला गिरफ्तार करके ले जाओ, अगर वो लोग गिरफ्तार नहीं कर सको, नहीं तो हमन तो बैठो ना। हम बैठे हैं ना, हमन बैठे हैं। साफ सफाई होही, नया मूर्ति बनी, सब। अभी कुछ नहीं, कुछ नहीं साहब। पहली गिरफ्तारी अपराध होए और ये जगह ला छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जेल परिसर में बहुत देर तक नजरबंद रखे गइस क्रांति सेना के कार्यकर्ता मन ला। तेकर बाद आज बिहन्ने में देखत हूँ, चकाचक मूर्ति बढ़िया महतारी के मेर दोबारा स्थापित करे गइस, ओमा पेंटिंग होत रहिस हे। अब भाजपा कहत हे कि ये सुशासन के सरकार हे, सुशासन के सरकार में अतेक जल्दी न्याय मिलथे। लेकिन एक सवाल अउ खड़े होथे कि इही सुशासन में दैनिक भास्कर पेपर ह 3 दिन पहिली छाप डारे हे कि मूर्ति ल कोनो खंडित कर दे हे, अव्यवस्था के आलम हे करके। तो ओ 3 दिन सुशासन सुते रहिस हे। जनता जब सड़क में उतरथे, कोनो राजनीतिक दल चाहे संगठन जब सड़क में उतरथे, तेकर बादे जो सुशासन तेन जागे के काम करथे, अइसे छत्तीसगढ़ के आदमी मन ल लागे के शुरू हो गए हे। अइसना काबर होवत हे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया ला दूसरा दर्जा के नागरिक बरोबर महसूस होत हे। छत्तीसगढ़िया संस्कृति अउ पहचान से सरकार ला परहेज का हे, तेन अभी तक समझ में नहीं आत हे। राज्योत्सव के कलाकार मन के लिस्ट आ गए हे, उही कैलाश खेर फेर आत हे, उही मोहित तिवारी फेर आत हे, उही हंसराज रघुवंशी फेर आत हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन के जौन पैसा रहिस हे, जेन पहिली 85,000 पाए, तेला एक झन सफेद हाथी बैठे हे संस्कृति विभाग में अधिकारी, तेन ह 35,000 कर दे हे। माने छत्तीसगढ़िया कलाकार जेन 85,000 पाए पहिली, तेला 35-35 हजार रुपया म लान के पटके के काम संस्कृति विभाग करे हे। ते फेर ए दारी बड़े बड़े कलाकार जेन बाहरी राज्य ले आही, छत्तीसगढ़ के दर्शक मन करा ताली बटोरही, पैसा ला सरकार के इवेंट कंपनी करा एडवांस में झोंकही, जेन डबल पैसा इवेंट कंपनी लिही, आधा पैसा ला संस्कृति विभाग के अधिकारी ला खवाही, आधा पैसा ला वो कलाकार ला दिही। ये पूरा सिस्टम छत्तीसगढ़ में चलत हे। राज्योत्सव में तको हमर बारीक नजर रही कि चलत का हे। तुमन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया के विषय में जे मन भी सोशल मीडिया में स्पेशली मोला कमेंट करे के कोशिश करथा, तुमन मैं दू चीज बता देना चाहत हूँ। पत्रकारिता तो मैं करबे करता हूँ, लेकिन पत्रकार से पहली मैं एक छत्तीसगढ़िया हूँ। हसदेव जंगल, छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन और छत्तीसगढ़ियावाद, ये दू चीज म मोर मौत के बाद ही समझौता हो सकत हे। ओकर पहली समझौता कोई गुंजाइश नहीं रहे, न ए मामला में पाछू हटे के काम करव। तुमन कतको सोशल मीडिया में गारी बक लेवा, हमला कोई फर्क नहीं पड़े। हम हमर माटी, हमर मान, हमर अभिमान, हमर स्वाभिमान और छत्तीसगढ़िया के हित बर कहत रहे हन, कहत रहिबो। जोहार।